उतरा भाई, भाजी के टुकनी ला एला धरन दे, अउ ये टूरी ला ते धरबे, अउ मैं हा तेला धरहूं। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे बुलाए तो नहीं हो ना, 27 फरवरी आ चुके हे, हमर फिल्म घलक हा लग चुके हे। फिल्म के नाम हे कैसे पन्ना मा पागे रे। तब फिल्म ला तै आके मोला रुला डारे। यही करे बर आस ना तै। एक बात कान खोल के सुन ले, मोर जिंदगी मा ममता अउ मोर लइका के सिवाय कोनो नहीं हे। तुम्हारे एक बार आना है और भरपूर मया दुलार आशीर्वाद दिखाना है। और हाँ, हमर ट्रेलर में जाके रिव्यू भी देना है, भुलाए तो नहीं हो ना? हाँ, हाँ, वैसे इंग्लिश में जो भी लेटर पढ़ते हैं, वैसे करना है संगवारी हो। तो फिर मोला एक बार देखे बर जरूर आओ। और आप मन ला झरा झरा नेवता है, जल्दी आओ, फिल्म देखो। और मैं राम राम, जय जोहार। लकर धकर। पानी बंद हो जाथे, कहीं जादू तो ना जानथस का? चल बैठ, का के जरूरत है? समझ नहीं आया। जंगल के बीच में एक बहुत खूबसूरत सा गांव है, गांव के नाम है खोंदरा। आगे के एक्सपीरियंस बताओ, बताओ, बताओ। बहुत अच्छा लगिस हे। है ना? पहला मूवी है, मजा आइस ना आप लोग? एकदम बहुत ज्यादा मजा आइस हे। हाँ, का के है? एकदम डेंजर से एकदम आज ये हाँ, तो वही। अरे, एकदम। कैसे लगिस, कैसे लगिस चरचरही पूनम एकदम रोए धोए वाला जब कैरेक्टर करिस तो कैसे लगिस? वही मैं पूछना चाहता हूँ, अभी तक आप मन हा एक कॉमेडी के सीन करत रहो, पहला ये जो है, जो मैं अपन पूरा रोल शुरू से आखिरी तक, आप मन के एक्सपीरियंस बताओ। एक्सपीरियंस तो बहुत अच्छा रहिस हे, मैं बहुत ज़्यादा नर्वस भी रहेंव सीन ला करत करत, काबर कि पहली बार बड़े स्क्रीन में आना और एकदम से इमोशनल सीन, मतलब ये लड़ाई झगड़ा वाला तो ऐसे तड़फड़ तुरंत बन जाथे, लेकिन एक इमोशनल सीन ना बहुत मुश्किल से बनथे। मैं धर लूँ तोर हाथ की। Sorry, sorry, sorry. ले, कहीं नहीं। त का कहत रहेंव, मैं खुद भुला गेंव। अति ज्यादा खुश हों ना, भुला जात हूँ। हाँ, त वही कहत रहेंव मैं, हाँ। कि रोए के प्रैक्टिस कैसे करे? रोए के प्रैक्टिस ऐसे कुछ प्रैक्टिस नहीं करे रहेन मैं, हाँ। लेकिन ना, अंदरे अंदर घबरात बहुत रहेन कि कैसे करहूँ, का करहूँ, ऐसे कहिके। लेकिन धीरे धीरे ना, मतलब इकर मन के साथ ऐसे नहीं लगिस कि ककरो नया के बीच में गए हो तो थोड़ा सा घबराहट नहीं लगथे, नया मन के बीच में जाबे तो ये दादा का करूँ, कैसे करूँ, ऐसे बिल्कुल नहीं लगिस हे। एकदम मिलनसार हे मन सबो झिन, ठीक है, तारीफ कर दो ना। हाँ, हाँ, हाँ। तो बहुत अच्छा लगिस हे। तो अभी तक आप मन हा जैसे कि एक चुलबुली वाला रोल करत रहो और अभी जो रोल करे हो आपके एक रोने वाला सीन है, तो इमे दिक्कत परेशानी कुछ होइस हो या, कितना प्रिपेयर करे? हाँ, वही। तैयारी कितना करे? कितना तैयारी कर रहे हो? अरे, मैं ना, सुते के टाइम मिले ना तो सोचत रहूँ, काली ये सीन ला करना है। पहली बार रहिस हे ना तो उतना ज़्यादा रहिस नहीं मोला, मतलब नॉलेज नहीं रहिस हे, तो मैं ना सोचत रहूँ कि एला करना है, ऐसे करना है। मैं बार बार ऐना के सामने में खड़ा हो जाऊँ, ऐसे करूँ, फिर अपने आप ला सोचूँ कि ऐसे करूँ, कहाँ चली, थोड़ा अच्छा से करूँ, ऐसे करके। आज अच्छा दिखत हस, दाढ़ी बना। अभी काबर कही बोल, ओला आप मन देख डरो फिल्म ला, बाकी झन मन नहीं देखे त ओ मन आहू देख लू ओकर। नमस्ते, जोहार सबला, मोर नाम है आरती सिन्हा। और आप सब मन पिक्चर देखे हो, बताओ आप मन कैसे लगी पिक्चर? आप मन के रोल मैम जबरदस्त है, एक नंबर, मतलब दिल छू गया। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। आप मन के जितना भी दर्शकगण है, आप मन के चैनल के जितना भी दर्शकगण है, ओमन ला मोर तरफ से जोहार है। और आप सभी मन ला नेवता है, झारा झारा पिक्चर लग चुके हैं आप लोग के अपन सिनेमा घर में, तो आप लोग पिक्चर देखे सबके सब जरूर रहू। और हाँ, आप बस आँख में थोड़ा रुमाल लेके जरूर रहू, काबर पिक्चर देख के आप रोहू बहुत। आप मन भी बहुत रोए हो। आप मन के बार पिक्चर बना रहे, ये बताओ। बहुत ज्यादा, जी, जी। मैं खुद बहुत ज्यादा इमोशनल हो गई हूँ जब वो सीन में, वो सीन तो आप लोग देखिए। शूटिंग का एक समय भी ऐसे कोई भावुक वाला पल रहिस हे जो आप मन ला वास्तव में रोवासी आ गे रहिस होही शूटिंग के टाइम? हाँ, शूटिंग के टाइम में अक्सर मैं जो चित्रा के कैरेक्टर रहिस हे, एकर कैरेक्टर ला देख के मैं बहुत भावुक हो जाऊँ कि एक, मतलब एक ऐसी नारी के कैरेक्टर है, एक ऐसे लड़की जिन हा अपन पूरा जीवन समर्पण कर दी, पूरा समर्पित कर दी, तो ओला देख के मैं काफी भावुक हो जाऊँ। जी। फिल्म में अपन पागल के रोल करे हो ना, वो कैरेक्टर ला अपन तैयार, मतलब तैयार करने में कितना समय लगी, कैसे तैयारी करी? वो एकर जो कैरेक्टर है, तो सबसे पहले तो मैं ना कहीं पे जाके देखे की कोशिश करूँ, ऑब्जर्व करे की कोशिश करूँ। बहुत बार तो मोर से होवत भी नहीं रहिस हे, मैं कैसे करूँ, कैसे रिएक्शन होही, मोर हैंड के मूवमेंट कैसे होही, आँख ला मैं कैसे करूँ कि एकदम पागल है। कभी कभी तो ये रहा कि अपन बॉडी के मूवमेंट तो पागल जैसे हो जाए, लेकिन आँख और फेस ना एकदम ऐसा लगे कि पागल हो ही नहीं। तो एक ये सब बहुत सर्च करो, गूगल पे सर्च करो कि पागल, मतलब ओकर में का का लक्षण होथे। चालू कर दो। और उम्मीद करते हैं कि आप सब लोग बहुत पसंद करेंगे। तो आप मन से एक अपील हवे कि जो ये फिल्म के ट्रेंडिंग गाना है, वोला आप मन सब मिलके एक बार गुनगुना देते तो बड़ा अच्छा लगता। जरूर, जरूर, बिल्कुल, बिल्कुल। ले, सुन लो। अरे भैया, वीरान के एंट्री। गुंडा ला बुलावत हो जी तुम्हारा। ये बात गलत है। छत्तीसगढ़िया पुष्पा राज। अरे भैया, संगवारी हो, राम राम, जोहार छत्तीसगढ़। और जल्दी जल्दी हमर फिल्म देखे बर आओ, लग गे बे। मया दुलार आशीर्वाद दो यार, कैसे करा, जल्दी जल्दी आओ। रुद्र भैया। यो रुद्र बोलिए सर। हाँ, हो गया, हो गया, हो गया। मोहित भैया, मोहित भैया। हमर मोहित भैया। नहीं, नहीं, मोहित भैया। ये बोला था ना भैया। संगवारी हो, सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर मूवी ऐसे बात जो कि फर्स्ट मूवी है। वैसे तो हमन हा अउ बहुत मूवी करे हन, ओमन पहली आगे, लेकिन ये हमर मन के पहली मूवी रहिसे, जे आज ऐसे कैसे बंधना मा बांधे रे। तो संगवारी हो, आप सबो झन ला झारा झारा निमंत्रण है, आवव अउ हमर पिक्चर ला देखव अउ मया दुलार देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाजी वाला, भाजी वाला। उतरा भाई, भाजी के टुकनी ला एला धरन दे, अउ ये टूरी ला ते धरबे, अउ मैं हा देला धरन दे। भैया बोले हो, ये में ध्यान दे। नहीं, नहीं। भैया बोले। रुद्रा भैया। कंफ्यूजन है, इसको बोला भैया। भाई के रोल में यहाँ पर गाना, गाना, का रोल है। बहन है या कि माँ है? अरे बाप रे, बहन। एला देखे बर बिल्कुल सब ला आए लगी थिएटर। जय छत्तीसगढ़। और गाना गा दे। गाना भाई, गाना। अरे ठीक है, ठीक है सर। हाँ, जाके सर की तरफ से हाँ, भाई। राखे ला राख पारी। छोटकी हा बाला धारे, बड़की धारे लौटे, मन मरना हो जाएगा भैया, भैया नहीं बाचा बाबू। मनमोहना सर, मनमोहना गा दे। मिली, मिली। आप सब झन मन ला जाके मूवी के रिव्यू देना है, जेकर एकदम बेहतरीन रिव्यू रही, ओला जो है इनाम पाए के मौका मिलही, टीवी, फ्रिज। हाँ, लेकिन पिक्चर अगर देखू तो टिकट आप मन ला रखे ला लगी अपन फिल्म के। टिकट आप मन बिल्कुल हाँ, टिकट दिखा के ही मिली। फोटो खींच लो, टिकट क्या? टारगेट वगैरह है कि खाली आके देखना है, रिव्यू देना है? आके देखना है, रिव्यू देना है बस। अच्छा, अच्छा कमेंट करना है भैया, एकदम अच्छा। हमारा पसंद आना चाहिए भाई। अब एक झन के घबराओ झन मत, 10-10 झन है, तो बिल्कुल आप में से कोई हो सकते हैं। काश महूँ कर सकते, महूँ भी जल्दी से काम कर सकते। का भाजी बेचत रहे हो आप मन वैसे? भाजी कौन सा? मतलब 50 रुपए भाजी में 500 बेकार। भाई, 500 ले लो। 400 रुपए, 450 रुपए फ्री। 500 रुपए देखिए।